अस्सलाम वालेकुम नाज़रीन, साइट में भलीकार आऊँ मैं अवां सां गॾु नाज़िया मीर। नाज़रीन, सिंध टोड़ण जी कंहिं बि साज़िश ख़िलाफ़, सिंध जे इम्कानी विरहांगे ख़िलाफ़ सिंधवासी सरापा एहतजाज आहिनि। मुल्क अंदरि नवनि सूबनि जो रींगट बंदि नाहे थियो। बदस्तूर उन रस में एहतजाज बि जारी आहिनि, एतिराज़ बि वारिया पिया वञनि, तारीख़ी हवाला पे ॾिना पिया वञनि ऐं आइनी हक़ीक़तूं बि साम्हूं रखी पिया वञनि। पर उन बावजूदि हीउ जेको सिलसिलो आहे, हर कुझु वक़्त खां पोइ असां ॾिसंदा आहियूं त हीउ जारी असांखे नज़र ईंदो आहे। हिन वक़्तु बि मुल्क अंदरि नवनि सूबनि जो रींगट जारी आहे। उन हवाले सां वधीक गुफ़्तगू कंदासीं। प्रोग्राम में अॼु गुफ़्तगू जे लाइ जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे, उनजो तारुफ़ असां कराईंदसि। प्रोग्राम में गुफ़्तगू लाइ मूंखे जॉइन कियो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा ॻोड़ा सेनेटर आहिनि, सीनियर अॻवान आहिनि ज्ञानचंद साहब। वीडियो लिंक ज़रिए हिन प्रोग्राम जो हिसो आहिनि। मूंसां गॾु हिन प्रोग्राम में सीनियर एनालिस्ट आहिनि, कानूनी माहिर आहिनि जावेद काज़ी साहब, उहे बि शरीक आहिनि। ऐं उनखां सवाइ नाज़रीन JUISN जा जनरल सेक्रेटरी आहिनि राशिद महमूद सूमरो साहब, उहे पिणु मूंखे कुझु देरि में प्रोग्राम में जॉइन कंदा। अवां सभिनी खे भलीकार ऐं सभिनी जी महिरबानी, मां गुफ़्तगू जे लाइ वक़्तु ॾिनो। ज्ञानचंद साहब, अवां खां गुफ़्तगू जो आगाज़ कयां थी। असीं मूं जीअं इंट्रो में बि ज़िक्र कयो त एहतजाज बि करे ॾिठासीं, एतिराज़ बि मुसलसल साम्हूं अचनि पिया, तारीख़ी हवाला बि ॾिना पिया वञनि, उनखां सवाइ आइनी हक़ीक़तूं बि मौजूदु आहिनि। पर उन बावजूदि हर कुझु वक़्त खां पोइ हीउ सिलसिलो असांखे नज़र अचे थो मुल्क अंदरि नवनि सूबनि जे रींगट जो। हिन वक़्तु सूरत हाल ई आहे त मर्कज़ में पाकिस्तान पीपल्स पार्टी मथे वेठल आहे नून लीग जी हुकूमत सां, ऐं मुसलसल हीउ जेके सिलसिलो आहे इहो हलंदो पियो अचे। आख़िर हीउ रींगट कॾहिं ऐं कीअं बंदि थींदो? ॾिसो, बुनियादी तौर ते जेको पाकिस्तान जे ठहिण खां हेसिताईं ही तजुर्बा कंदा आया आहिनि, उहे हमेशह नाकाम तजुर्बा रहिया आहिनि ऐं मुल्क खे बि नुक़सानु पियो आहे। असांजो जीअं मुल्क ठहियो त उनखां पोइ हिननि जॾहिं आबादी जो बैलेंस वेस्ट पाकिस्तान ऐं ईस्ट पाकिस्तान जे विच में न हो त वन यूनिट ठाहियो हुयो ऐं वन यूनिट जा जेके नतीजा निकिता ऐं वन यूनिट जे करे जेको मुल्क खे नुक़सानु थियो, अल्टीमेटली बांग्लादेश जी धार थी वई, मुल्क ॿ टुकर थी वियो। उन खां पोइ बि हिननि किथे मुल्क खे कंहिं मेरिट जी तरजीहात ते हलाइणु पसंदि कोन कयो आहे। ऐं किथे बि दुनिया में ईअं कोन्हे को त कंहिं फेडरेशन में हिकिड़ो सूबो 50% खां मथे आबादी रखंदो हुजे ऐं हुन वटि असांजे जी पाकिस्तान जी नेशनल असेंबली आहे, उन में एतिरी मेजॉरिटी हुजे जेको हू अकेले सिर पंहिंजी 2/3 मेजॉरिटी बि ठाहे सघे ऐं हुकूमत ठाहिण जी पोज़ीशन में हुजे, ॿियनि सूबनि खे ग़रज़ बि न हुजे। त फ़ैसिला जेके आहिनि हिन मुल्क ते मढ़िया विया आहिनि, त उन मेजॉरिटी जा मढ़िया विया आहिनि। हिन खां अॻु में इहा ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी दानिश हूंदी हुई कि कोन कॉन्स्टिट्यूशन ठाहियो ऐं कॉन्स्टिट्यूशन असांखे प्रोटेक्ट थो करे त कंहिं बि सूबे में को बि हदबंदी जी फेरफार करण जे लाइ उन सूबे जी सूबाई असेंबली 2/3 मेजॉरिटी सां जेसिताईं रेज़ोल्यूशन नथी पास करे तेसिताईं नओं सूबो नथो ठाहे सघिजे। ऐं कॉन्स्टिट्यूशन में बि जेका तरमीम आहे उहा 2/3 मेजॉरिटी खां सवाइ उहो ॿिन्ही ऐवान जी मेजॉरिटी खां सवाइ नथी सघे। तोड़े जो फिनांस बिल में जेके असीं चऊं था सिंध में तरक़ी कोन थी आहे, पंजाब में तरक़ी थी आहे, उनजो मेन सबबु इहो आहे त जॾहिं फिनांस बिल पास थींदो आहे त उहो सेनेट में नाहे वेंदो, उहो सिर्फ़ु नेशनल असेंबली मां पास थींदो आहे जिते मेजॉरिटी हुननि जे पंहिंजे सूबे खे नवाज़ीनि था। मोटरवेज़ तव्हां ॾिसंदो त मोटरवेज़ किथे ठहियल आहिनि, सिंध में जीअं ई दाख़िल था थियूं त रड़ त थिए थी, सिंध जा रोड टुटल आहिनि, पर उहे रोड जेके फेडरल गवर्नमेंट जी रेस्पॉन्सिबिलिटी आहे उते हू कुझु नथा कनि। सखर खां हैदराबाद जो, सखर खां कराची जो जेको मोटरवे ठहिणो आहे उन ते कम ई शुरू कोन थी वियो आहे। 20-25 साल थी चुका आहिनि, फ़ैसिला थियल आहिनि ऐं उहो बि ठहिणो जेको आहे उहो PPP वोट ते थियणो आहे। सो हिन मुल्क जी बदकिस्मती आहे त उहे माण्हू जी पब्लिक अवाम डेमोक्रेसी त चऊं था, पर जंहिंजो अवाम वटि कुझु ई कोन्हे, उहे वेही हिन जे मुल्क जे अहम तरीन फ़ैसिलनि ते टिका टपियूं था कनि ऐं हिकिड़ो शोशो छॾे सॼे मुल्क खे गुमराह बि कनि था, माण्हुनि में बेचैनी पैदा था कनि। स्टेट जो इहो कमु आहे त माण्हुनि खे ख़ुशि रखे, माण्हुनि जो परेशानियुनि खे ख़तमु करे। हिते जेके वैधानिक आहे, जेका फेडरेशन जा यूनिट्स आहिनि, उन्हनि जे माण्हुनि खे परेशान करणी आहे न। कानूनी तौर ते तव्हां करे नथा सघो। जेकॾहिं तव्हां सूबा ठाहिणा आहिनि त तव्हां वटि असेंबलियूं मौजूदु आहिनि, उनजे अंदरि कॉन्स्टिट्यूशन्स मौजूदु आहिनि। उन सूबो सिंध सूबो वधीक सूबा नथो ठाहिण चाहे। पंजाब जे अंदरि 2 क़ौमियतूं रहनि थियूं। पंजाब जे अंदरि 50% पाकिस्तान जी पॉपुलेशन आहे ऐं एरिया जे हिसाब सां सभ खां त वॾो आहे। उते रेज़ोल्यूशन बि पास थिया आहिनि त को नओं सूबो ठहे, उते चुप लॻी पई आहे। बाक़ी सॼे मुल्क खे वराईंदासीं त जी हिन मुल्क खे पंहिंजी लठ ते हलाए सघिजे।
जंहिंजे लाइ यकीनन सॼी सिंध वांगुरु पाकिस्तान पीपल्स पार्टी बल्कि सिंध जो बचो जे मुखालिफ़ आहे त सिंध हिकिड़ो असांजो वतन आहे, उन वतन जी सिंध असांजी माउ आहे, उनखे विराइण जे लाइ कंहिं बि हद ताईं सिंधी माण्हू वेंदा ऐं इहे मजबूर थी ॻाल्हियूं करणियूं थियूं पवनि। तोड़े थो कॉन्स्टिट्यूशन हुनखे रोके थो, पर असांजे मुल्क में कॉन्स्टिट्यूशन जी जेका हैसियत रही आहे उहा कंहिंखां ज्ञानचंद साहब दुरुस्त पिया मां फरमायो त हिन हवाले सां हिन सिलसिले जे खे रोकण जे लाइ जेके बि साज़िशूं थियनि पियूं सिंध जे इम्कानी विरहाङे ख़िलाफ़ सिंध जो अवाम मुतहद बि आहे ऐं कंहिं बि हद ताईं वञी सघे थो। अव्हां खां ॼाणणु चाहींदासीं त पीपल्स पार्टी कहिड़ी हद ताईं वञी सघे थी, उनजी हद छा आहे इन हवाले सां? पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री पॉलिटिक्स करे थी। पीपल्स पार्टी हमेशा पाकिस्तान जी फेडरेशन की ॻाल्हि कई है, सूबाई खुद मुख्तियारी की ॻाल्हि कई है। तो पीपल्स पार्टी यकीनन समझे थी जेसिताईं कॉन्स्टिट्यूशन मौजूद है, जेसिताईं हिते पार्लियामेंट मौजूद है, जेसिताईं अवामी वोट ज़रिए इलेक्टेड गवर्नमेंट्स मौजूद है, तेसिताईं उनमें वो कॉन्स्टिट्यूशन लागू थिए थी। ऐं असीं कॉन्स्टिट्यूशन के दिफ़ा जे लाइ हमेशा विड़िया आहियूं। कॉन्स्टिट्यूशन के दिफ़ा लाइ विड़ंदासीं, सिंध जी वहदानियत लाइ विड़ंदासीं, उनजे लाइ जी बाक़ी सिंधी माण्हुनि जी का लिमिट कोन्हे। ऐं पीपल्स पार्टी बि उन आख़िरी हद ताईं सॼे सिंध जे गॾु आवाज़ सां गॾु बीहे थी, छाकाणि त पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे ऐं उन अवाम जी राय जो एतिराम थी करे। त अवाम जी राय खां मथे बि सिंध जी जेका वहदानियत आहे उहो कंहिं वोट जी मोहताज कोन्हे, उहो कंहिं रेफरेंडम जी मोहताज कोन्हे, उहो कंहिं पॉलिटिकल पार्टी जी मोहताज कोन्हे। उहो असांजी माउ सभिनी जी माउ हूंदी आहे, उहो वतन आहे, उहो वतन सभिनी जो वतन हूंदो आहे। मुल्क असांजो जो उहो हिसो आहे, असीं उनखे बि तस्लीम कयूं था, पर उनजी तोड़ फोड़ करण जी कंहिंखे बि इजाज़त कोन था ॾेई सघूं। इन ते पीपल्स पार्टी जो चिटो ठीकु आहे, पीपल्स पार्टी जो हिन ते चिटो मौक़िफ़ आहे। मूं सुवाल बि इन करे ई कयो त हिन वक़्तु असां ॾिसूं था त मर्कज़ में पीपल्स पार्टी वेठल आहे, उनखां अॻु बि जॾहिं जॾहिं ही मामिलो उथारे वियो पीपल्स पार्टी असांखे इक़्तिदार में नज़र आई आहे या कंहिं अहम असांखे जाइ ते नज़र आई आहे, कंहिं सुठी पोज़ीशन ते नज़र आहे, पर उन बावजूदि अहिड़ियूं यलगारूं अहिड़ा राता बार बार सिंध मथां लॻंदा रहनि था, बार बार अहिड़ियूं साज़िशूं ऐं कोशिशूं असां ॾिसूं था, उहे असांखे हर वक़्तु कुझु वक़्त जी छापुर खां पोइ नज़र अचनि थियूं। कैसब अवां वटि ईंदसि, जीअं मां ॿुधो ज्ञानचंद साहब खे त सिंधी क़ौम जियां पाकिस्तान पीपल्स पार्टी बि सिंध जे माण्हुनि जे हक़नि जे तहफ़ुज़ लाइ अॻियां बीठल हूंदी ऐं उन्हनि जी बि रेड लाइन आहे, उहो कंहिं बि हद ताईं वेंदा। चिटो मौक़िफ़ पीपल्स पार्टी ॼाणाए पई त असांजो मौक़िफ़ हिन ते चिटो आहे। केतिरियूं ई रिथियूं असां ॾिठियूं आहिनि सिंध असेंबली में इन मामले ते अची चुकियूं आहिनि साम्हूं। गुज़िरियल ॾींहुं 2 ॾींहं अॻु केपी असेंबली बि कंहिं नए सूबनि जे हवाले सां ऐं सूबनि जा जेके हिसा वफ़ाक़ जे मातहत करण जे ख़िलाफ़ बि हिकिड़ी रिथ आणे चुकी आहे। पर ही समूरा मामला उनखां सवाइ जेकॾहिं असां आइन जो ज़िक्र कयूं था त आइन तहफ़ुज़ बि ॾिए थो, आइन जी जेका शिक 239 आहे वाज़े अंदाज़ में बयानु करे थी त कहिड़ी कंडीशन्स तहत इन मामलनि ते ॻाल्हाए सघिजे थो या कंहिं बि सूबे जी हदबंदी विरासत या को नओं सूबो ठही सघे थो। पर उन बावजूदि इहे समूरियूं आइनी हक़ीक़तूं मौजूदु आहिनि, तारीख़ी हवाला मौजूदु आहिनि, पर मुसलसल उन्हनि खे नज़रअंदाज़ करण वारी जेका रविश आहे उनखे मां कीअं पिया ॾिसो ऐं उन ॾस में जेका पॉलिटिकल लीडरशिप आहे ख़ासि करे सिंध जी जहिड़ा सिंधी क़ौम ॾिसे पई, उनजो जेको हिन वक़्त ताईं जेको किरदारु रहियो आहे उनखे कीअं पिया ॾिसो मां? नाजिया मेहरबानी काई साहब याद तो अचे सभिनी खे ख़बर आहे। आवाज़ अचे थो नाजिया? हेलो, आवाज़ आहे? जी काई साहब, मुंहिंजो आवाज़ मां थी पहुचे पियो। बिल्कुलु बिल्कुलु नाजिया, असांखे कालाबाग डैम याद थो अचे त कालाबाग डैम जे हवाले सां जेका तहरीक हली उन में सभई असां गॾु हुआसीं ऐं हिन वक़्तु कालाबाग डैम या जेको बि पाण जो मामिलो आहे या जेके बि हिन ते इशूज़ आहिनि उन में सभ खां वॾो इशू कल्ह 1 यूनिट हो ऐं हाणे उहे साॻियो ई 1 यूनिट ॿिए खिटराक सां शुरू कयो पियो वञे असीं सूबा एडमिनिस्ट्रेटिव प्रोविंसिस। हाणे एडमिनिस्ट्रेटिव लफ़्ज़ जेको आहे उहो सूबाई खातो हुयो, मतिलबु त इहे जेके एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स ठाहिणा आहिनि, उहो डिस्ट्रिक्ट ठाहियो, डिवीज़न ठाहियो, उहे सभु सूबाई असेंबली ठाही। हाणे हुन में लफ़्ज़ प्रोविंस विधो अथनि, उहो प्रोविंस कंफ्यूज़ थो करे, छाकाणि त प्रोविंस लफ़्ज़ जेको आहे फेडरेशन में फेडरेटिव यूनिट लाइ इस्तेमालु थियल आहे कॉन्स्टिट्यूशन जे अंदरि। क्या हुन में फेडरेटिव यूनिट विझो, असीं वफ़ाक़ी कयूं, असांजो नालो तब्दील कयो, असांखे नालो ॾियो वफ़ाक़ी कयूं, तव्हां सिंध असेंबली मां
जेको बि तव्हांखे जेके बि एडमिनिस्ट्रेटिव यूनिट ठाहिणा आहिनि उहो सिंध असेंबली ठाहींदी सिंध जे डोमेन जे अंदरि। जेको सूबो अफ़गानिस्तान में आहे उहे 34 सूबा आहिनि, उहे सूबा न आहिनि, उहे वेदतूं न आहिनि, उहे आहिनि डिविजन्स। तंहिंजे करे प्रॉमिस वर्ड असांजी जेका कॉन्स्टिट्यूशनल डिक्शनरी आहे उन में फेडरेटिंग यूनिट जे लाइ इस्तेमालु कयो न। हुनजा पाकिस्तान जी उमिरि 78 साल। पाकिस्तान जी का बि भेटा कान थी करे सघिजे हिंदुस्तान सां। हिंदुस्तान पाण बहैसियत मुल्क हज़ारनि सालनि में आहे। उनमें उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, हे हो ये सभु जेकॾहिं को जेके से उन वक़्त सां फेडरल क्लासिकल पुरानी हिस्टोरिकल फेडरेशन चइजे जा वारो मुल्क आहे जंहिंमें हू रहनि था। हिंदुस्तान जेको आहे उहो तमामु वॾो पुराणो मुल्क आहे। असांजो मुल्क आहे 78 साल पुराणो, जेको 1947 जे एक्ट जे तहत बि पाकिस्तान कोन्हे। उन 1947 इंडिपेंडेंस एक्ट तहत 5 इकाइयूं आहिनि फेडरेटिंग यूनिट्स या रियासतूं हुयूं हिंदुस्तान जूं, जेके हिंदुस्तान खां जुदा जुदा पेई थियनि। उन 1940 जे रेज़ोल्यूशन तहत 7 साल अॻु में पाकिस्तान जे ठहण खां अॻु में हिकु मुल्क में गॾिजी रहण जे लाइ फेडरेशन जेको आहे, ऐं उहा फेडरेशन बि कन्फेडरेशन हुई। उनमें ख़ुदि जेको हक़ ख़ुदि इरादियत बि हो। हक़ ख़ुदि इरादियत माना राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन। जंहिंजे करे को बि निकाह जॾहिं थींदो आहे त हुन में खुला जो क्लास हूंदो आहे। जे तव्हां अहिड़ियूं हरकतूं कयो था पिया त कहिड़ी आइनी डिबेट आहे जंहिंमें राइट ऑफ सेल्फ डिटर्मिनेशन न आहे। क्यूबेक कैनेडा में आज़ादी पिया घुरनि, स्कॉटलैंड वारा आज़ादी पिया घुरनि, ऐं ख़ुदि इंग्लैंड जेको आहे सो यूरोपियन यूनियन में यूरोपियन यूनियन खां निकिरी आयो। त फेडरेशन लफ़्ज़ जेको आहे तव्हां कढंदो त उहा ॻाल्हि कयो। आर्टिकल 1 में अमेंडमेंट आणींदो, ऐं उनखां पोइ जेको आहे तव्हां वटि ॿियो किटवाक शुरू कयो रेफरेंडम वारो। त रेफरेंडम तव्हां सूबा टोड़ण लाइ इलाइक़े में रेफरेंडम कराईंदो, उहो रेफरेंडम जी गुंजाइश न आहे, छाकाणि त अॻु में ई जेको प्रोसीजर आहे उहो आइन जे अंदरि मौजूदु आहे त तव्हां सूबाई असेंबली जी 2/3 मेजॉरिटी बि हासिलु कंदो। हिकिड़ी शइ जेका आहे आइन में मौजूदु न आहे, उहा इहा आहे हक़ ख़ुदि इरादियत। तंहिंजे करे असांखे हक़ ख़ुदि इरादियत जेको आहे आइन में मिले थो पियो डॉक्ट्रिन ऑफ इम्प्लाइड लिमिटेशन तहत। डॉक्टर एम्प्लाइड लिमिटेशन माना जुडिशियल रिव्यू जे अंदरि तव्हांखे जेको अमेरिका जो जेको बेस्ट स्ट्रक्चर थ्योरी आहे या हिंदुस्तान जेको बेस्ट स्ट्रक्चर थ्योरी आहे उनजे आइन जी, असांजे आइन जे हिकिड़ो बेस्ट स्ट्रक्चर थ्योरी आहे जंहिंजे तहत जेको आहे फेडरेशन खे जेको आहे कोन थो टोड़े सघिजे। ज़बरदस्ती ज़बरदस्त तव्हां कंदो, तव्हांजे बलोचिस्तान जी सूरत हाल ख़राबु लॻी पई आहे, केपीके में सूरत हाल ख़राबु लॻी पई आहे, आज़ाद कश्मीर में सूरत हाल ख़राबु लॻी पई आहे, तव्हां सिंध खे जेको आहे सो नेट ते खणी आया आहियो। छाकाणि तव्हांखे रिसोर्सिस ते कब्ज़ो करिणो आहे। असांजे जलालपुर रिवर, जलालपुर कैनाल तव्हां ठाही आहे, उहो केॾी कंट्रोवर्शियल कैनाल आहे। कोटली डाउन स्ट्रीम खां पाणी कोन थो वञे पियो। 30 साल सॼे पंजाब में तव्हां जेके हाईवेज़ ठाहे छॾिया आहिनि, मोटरवेज़ ठाहे छॾिया आहिनि, असांखे को मोटरवे कोन था ॾियो। ऐं माण्हू पोइ जेके आहिनि से चवनि था पिया त इन जेको असां निकाह कयो आहे, जेको असां फेडरेशन ठाही आहे, उन फेडरेशन में असांखे धक मिलनि ई कोन था पिया। जंहिं जंहिं जेको आहे सो निकाह जेको आहे जेको हिकिड़ो फैमिली कोर्ट में जीअं थींदी आहे उहो निकाह में हुन में जेको आहे सो खुला जी क्लास न हूंदी आहे, तॾहिं खुला जी क्लास मिलंदी आहे। तंहिंजे करे तव्हां हिन नहर ते न खणी अचो शयुनि खे जिते माण्हू जेके आहिनि से यू आर पुशिंग देम टू द वॉल। मिसाल तौरु नाजिया, अगरि तव्हां अंदाज़ो लॻायो त अगरि सिंध जी आबादी 52% हुजे या पंजाब वांगुरु, ऐं सिंध वटि जेको आहे सो इहे सॼा पाकिस्तान जेके वॾा वॾा इदारा आहिनि, फ़ौज आहे, असांजी जेका ब्यूरोक्रेसी आहे, उनमें 80% असांजा माण्हू हुजनि हा त असां सां हीउ ज़ुल्म थिए हा या असां सां तव्हां हेॾो वॾो ज़ुल्म था कयो। हिकिड़ी अहिड़ी पार्टी आहे जेके 2 माण्हू ज़ुल्फ़कार अली भुट्टो शहीद कराए चुकी आहे, बेनज़ीर भुट्टो शहीद कराए चुकी आहे, असांजो लियाकत अली जेको आहे शहीद थियो आहे। तव्हांजे सिविल रूल में का हैसियत आहे? असांखे को राइट मिले थो पाकिस्तान जे अंदरि? तव्हीं अहिड़ा क्वेश्चन्स रेज़ था कयो पिया जंहिंसां बजाए ख़ुदि माण्हुनि जे दिलनि में जेको आहे तव्हांजे लाइ मोहबत, तव्हांजे लाइ लॻाव ख़तमु थी थो वञे। असांजो वतन सिंध आहे, असां सिंध जो वतन आहे, असीं पुराणा सिंधी आहियूं, 5000 साल खां सिंधी आहियूं। असीं मुस्लमान थियण खां अॻु में बि सिंधी हुआसीं। हे असांखे पोइ जेको आहे सो असां मुस्लमान थिया आहियूं, असां हुन खां पोइ जेको आहे सो पाकिस्तानी थिया। तंहिंजे करे तव्हां असांजे वजूद जो, असांजी तारीख़ तशख़ुस नथा खसे सघो पिया। जे तव्हां खसींदो, तव्हां कोशिशि कंदो त उहा बंदूक जी ज़ोर ते खसे सघो, छाकाणि तव्हांजे आइन, असीं चऊं था सभिनी खे आइन ते हलणु घुरिजे। असां आइन जी पहिरीं रिक्वायरमेंट आहे उहा इहा आहे त इट इज़ अ कंसेंसस डॉक्यूमेंट।
इहो सभिनी खे मुतफ़क़ राय सां ठहियो, इहो पंजाब जी राय सां ठहियो, इहो KPK जी राय सां ठहियो, इहो बलोचिस्तान जी राय सां ठहियो, इहो सिंध जी राय सां ठहियो। तॾहिं सभिनी हिकिड़ी राय ॾेई आइन ठाहियो आहे त आइन ते छो था हलो पिया। असीं आइन ते हलणु था चाहियूं पिया। असांखे आइन ई जेको आहे सो असांखे खपे थो पियो। उहे क़ुवतूं जेके सिंध जे अंदरि हुजनि, सिंध जे ॿाहिरि हुजनि, जिनखे जेको आहे सो आइन जेको आहे पाकिस्तान न पियो खपियो। अॼु असांजी वॾे वॾो जेको हथियार आहे असांजो आइन आहे। बिल्कुलु काई साहब, बिल्कुलु काई साहब, मां इहो ई आवाज़ बार बार बुलंद कयो वेंदो आहे त असीं चाहियूं था त आइन में जेको आहे उन ते अमल कयो वञे ऐं उनखे हिन वक़्तु आइन जे हवाले सां ई हलियो वञे। पर असां ॾिसूं था, असां पर ॾिठो आहे त मुसलसल न रुगो आइन जे उन्हनि समूरनि शिकनि जी, उनखां सवाइ जेके कानून साज़ असेंबलियूं आहिनि उहे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते रिथियूं ॾियनि थियूं, पंहिंजो मौक़िफ़ क्लियर करे रखनि थियूं, पर उन चिटे मौक़िफ़ खे न सिर्फ़ु रद्द कयो वञे थो ऐं उन समेत जेके आइनी मामला आहिनि उनजी बि असांखे मुसलसल वालिशन नज़र अचे पई। ज्ञानचंद साहिब, ॿ ॾींहं अॻु जीअं मूं ज़िक्र बि कयो पंहिंजे इंट्रो में त KP असेंबली बि हिकिड़ी रिथ ॾिनी आहे ऐं उन में पिणु इहा ॻाल्हि कई वई आहे त सूबनि खे सूबनि जे कंहिं बि हिसे खे वफ़ाक़ जी मातहती हेठि ॾियण ख़िलाफ़ ही रिथ आहे। गॾोगॾु इहो मुतालबो बि कयो वियो आहे त उन हवाले सां फेडरेशन पंहिंजी पोज़ीशन न रुगो वाज़े करे, पर हिकिड़ी वाज़े स्टेटमेंट असीं चाहियूं था त जीअं साम्हूं अचे ऐं हिन वक़्तु जेका बेचैनी सॼे मुल्क में पखिड़ियल आहे, जेका हिन वक़्तु असीं सॼे मुल्क जे अंदरि माहौल ॾिसूं पिया, उन माहौल खे थधो करे सघिजे त अव्हीं मर्कज़ में मौजूदु बि आहियो, अव्हीं सम्झो था उन हवाले सां जेतोणीकि मुख़्तलिफ़ बयान साम्हूं अचनि पिया, पर अञा ताईं का वाज़े स्टेटमेंट इन ॾिस में साम्हूं कोन आई आहे फेडरेशन तरफ़ां। जेके फेडरेशन खे हलायूं था, जेके असां एस्टेब्लिशमेंट चऊं था, ऐं एस्टेब्लिशमेंट जा जेके इहे लाडला आहिनि उन्हनि जी ई आहे। ही को अवामी मुतालबो न आहे। अवामी मुतालबो जेकॾहिं आहे त सराइकी वारनि जो आहे, हज़ारा वारनि जो बि मुतालबो आहे। उन ते पंजाब असेंबली जे हवाले सां ऐं सेनेट में बि हिकिड़ी रेज़ोल्यूशन पास कई आहे। पॉपुलेशन जा जेके अंग खरनि जंहिंजी ॻाल्हि इन नक़वी बि कई, उन में बि 55% लॻभॻि 55% जेको हिकिड़ो सूबो पंजाब आहे, जंहिंजी नुमाइंदगी जेका आहे उहा ॿ उन पॉपुलेशन जे हिसाब सां आहे। सिंध मां मुतालबो सिंधी को बि नथो करे। उहे माण्हू जेके हिननि जा तोता आहिनि उन्हनि माण्हू कॾहिं वक़्तु ब वक़्तु इहे कनि था ऐं पीपल्स पार्टी ते प्रेशर डेवलपमेंट जे लाइ कनि था, ऐं पीपल्स पार्टी ई रुकावट आहे जेको सिंध खे हू विरहाए नथा सघनि। ऐं सिंध जी विरासत जो मक़सदु इहो आहे त जीअं असीं हिननि खे जेके हिननि जा तोता वेठा आहिनि, पाले वेठा आहिनि, उहे असांजे दिलि, असांजी धड़कन जेका आहे उहा कराची आहे, उन ते हू कब्ज़ो करे सघनि, जेको नामुमकिन आहे। हू पीपल्स पार्टी खे कनि था। हिन वक़्त में रुकावट जेकॾहिं कॉन्स्टिट्यूशनली आहे, पार्लियामेंटी सतह ते जेकॾहिं सिंध जी विरासत जे हवाले सां का रुकावट आहे त पीपल्स पार्टी आहे। ॿिए पासे सराइकी सूबे जे हवाले सां पीपल्स पार्टी जो वाज़ह मौक़िफ़ आहे त हुननि जो हू चाहिनि था त असांजे जेकी पूरी पॉपुलेशन आहे जेको क़ौम जे जेका वसफ़ आहे उन ते उतरे थी, तंहिं हूंदे बि वरी बि अख़्तियार जेको आहे उतां जी सूबाई असेंबली जे 2/3 मेजॉरिटी खे आहे, कंहिंजी ख़्वाहिश खे न आहे। त ही नक़वी जी ख़्वाहिश हुजे, ॿिए कंहिंजी बि ख़्वाहिश हुजे, उनजी का बि अहमियत कोन्हे। पर ज्ञानचंद साहब, ही ख्वाहिश, इहो माइंड सेट तमामु पुराणो आहे। पाण ज़िक्र कयो मुख़्तलिफ़ तजुर्बनि जो, मुख़्तलिफ़ वक़्तनि में कहिड़ा कहिड़ा तजुर्बा एडवेंचर थींदा रहिया, पर असीं ॾिठोसीं जीअं मां ज़िक्र कयो त हिन वक़्तु पीपल्स पार्टी रुकावट आहे, जंहिंजे करे हू पंहिंजी जेके बि मज़मूम साज़िशूं आहिनि, जेके इरादा आहिनि, उन्हनि खे कामयाबु न पिया करे सघनि। पर असीं ॾिठोसीं त जेकॾहिं माज़ीअ में पीपल्स पार्टी जो किरदार ते काई साहब मौजूदु आहिनि, उन्हनि कालाबाग डैम जे हवाले सां जेका मूवमेंट थी उनजो बि ज़िक्र कयो, जेके एहतजाज जेके मामला ख़ुदि मोहतरमा शहीद पाण कमू शहीद वटि उन धरणे जी अॻुवाणी कई ऐं उते मौजूदु रही। अॼोकी जेका पीपल्स पार्टी आहे उन में उहो जज़्बो छो न पियो नज़र अचे? मुख़्तलिफ़ शोज़ में असीं बार बार इहा ॻाल्हि रखूं था त बार बार पीपल्स पार्टी केॾी महिल पाण हुकूमत में आहे, कंहिं वक़्तु मर्कज़ में हुकूमत वारनि सां गॾु वेठल आहे, उन बावजूदि असां ॾिसूं था त हीअ यलगारूं मुसलसल थियनि पियूं सिंध मथां ऐं हीउ सिलसिलो रुकिजे कोन पियो। पीपल्स पार्टी ख़ैर हुकूमत सां गॾु वेठल त कोन्हे, पर हुकूमत खे कुलो ॾेई वेठी आहे, हिन में कोई शक कोन्हे। पर पीपल्स पार्टी हाणोकी असेंबली जेका आहे उहो सिंध जे विरासत जे मामले ते रेज़ोल्यूशन ॾेई चुकी आहे।
ही असेंबली जेका आहे उनजो चीफ मिनिस्टर स्टेटमेंट ॾेई चुको आहे त असीं वेठा आहियूं कॉन्स्टिट्यूशनली सिंध असेंबली मां को बिल आणे त ॾेखारे उनखे अचणु पिणु ॾिठो छाकाणि त ही को बिल जो मामिलो न आहे, ही 2/3 मेजॉरिटी जो मामिलो न आहे, ही असांजे तारीख़ी मादर वतन जो मसइलो आहे। उन ते त कोई सोचण लाइ तयारु कोन्हे न। जेसि ताईं माण्हुनि जा सेंटिमेंट पी हुजनि त हू हुनजी विरासत ते सोचण लाइ तयारु न हुजे उन जॻह ते इन क़िस्म जूं मस्किरियूं। हा, पीपुल्स पार्टी वटि ॿ रस्ता आहिनि। मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिब आहे जॾहिं ॾिठो त ॿिया समूरा फोरम्स उन्हनि ते जेको बि आवाज़ उथारे हो, जेको पीपुल्स पार्टी जो वॉइस हो उते न ॿुधो वियो त मजबूर थी हुनखे बबरकियो ते धरणो हणो पियो। ऐं हाणे बि पीपुल्स पार्टी सम्झे थी त असां हिकिड़नि फोरम्स ते मौजूदु आहियूं जेको कॉन्स्टिट्यूशनल फोरम्स आहिनि, उन्हनि में न असीं सिंध असेंबली मां सिंध जे विरासत ते कोई मूव वठणु ॾींदासीं, न फेडरल जेके फेडरेशन जा इदारा आहिनि, पार्लियामेंट आहे, सेनेट हुजे थोरे नेशनल असेंबली जे उते इन क़िस्म जी का हरकत उन्हनि खे करणु ॾींदासीं। जेकॾहिं किथे पीपुल्स पार्टी महसूसु कयो त ही इदारा असांजे उन पर्पज़ खे सर्व नथा कनि, बेवस आहिनि, उन्हनि खे कंहिं न कंहिं हिसाब सां प्रेशराइज़ कयो पियो वञे, मजबूर पियो कयो वञे त इहे रोड रस्ता बि खुलियल आहिनि। पर जेसि ताईं असां वटि फोरम्स मौजूदु आहिनि, प्रोमन फोरम मौजूदु आहिनि, लेजिटिमेट फोरम मौजूदु आहिनि, पार्लियामेंट ऐं अवामी राय जो मैंडेट रखंदड़ फोरम मौजूदु आहिनि, तेसि ताईं पीपुल्स पार्टी सम्झे थी त एहतजाज खां वधीक आहे त असीं उन्हनि फोरम्स खे इस्तेमालु कयूं जेके मञियल कॉन्स्टिट्यूशनल फोरम आहिनि। ऐं सम्झां थो पीपुल्स पार्टी कॾहिं सिंध जी विरासत न थियण ॾींदी, हू उन्हनि इन पोज़ीशन में मौजूदु आहिनि। मञियल कॉन्स्टिट्यूशनल फोरम जो मां ज़िक्र कयो त उनखे इस्तेमालु करण खे पीपुल्स पार्टी तरजीह ॾींदी। हिकिड़ो सवाल उन ते काई साहिब जी राय बि वठंदासीं, पर उन खां अॻु अवीं ॼाणायो पिया त अवीं पाण रुकावट आहियो इन समूरे मामले ते ऐं सिंध जो जेको अवाम आहे उहो बि हिते बीठल आहे, सिंधी क़ौम अलर्ट आहे पंहिंजे हक़नि जे हवाले सां। पर असां ॾिठोसीं त गुज़िरियल ॾींहुं समूरी सिंध में एहतजाज थियो, मुज़ाहिरा थिया, रैलियूं निकितियूं इन मामले ख़िलाफ़। उन्हनि पुरअमन मुज़ाहिरीन ते सिंध हुकूमत हिते मौजूदु आहे ऐं असां ॾिठोसीं त लाड़काणे ऐं सखर में ख़ासि करे केतिरियूं गिरफ़्तारियूं बि असांखे नज़र आयूं। त हीउ कहिड़ो सिंध सरकार पैगाम पई ॾे, पुरअमन एहतजाज कंदड़नि जूं गिरफ़्तारियूं, हीउ कहिड़ो पैगाम आहे सिंध हुकूमत जो? ॾिसो, मुंहिंजी नज़र मां त इन क़िस्म जी शयूं कोन गुज़रियूं आहिनि, पर जॾहिं हुकूमत तव्हांजी पंहिंजी इलेक्टेड गवर्नमेंट मौजूदु आहे, उहो फोरम मौजूदु आहिनि जिन जे थ्रू कंहिं का को सूबो ठाहे सघिजे थो। उन वक़्त में जेकॾहिं पुरअमन एहतजाज हुआ त यकीन मुनासिब न आहे त उन्हनि ते का गिरफ़्तारियूं कयो वञे या रोकियो वञे, पर एॾो तकिड़ो बि न थियणु खपे। असांखे कॉन्फ्रेंसिस करणु खपनि, असांखे उहो फैक्ट्स फिगर्स वठी अचणु खपजनि जेके मुख़्तलिफ़ फोरम्स ते पीपुल्स पार्टी जा मददगार थींदा, जेकॾहिं असांजा तानियावंद माण्हू, सॼा इंटेलेक्चुअल माण्हू गवर्नमेंट जी रहनुमाई कंदा था। बाक़ी किथे का डिस्टर्बेंस पैदा थियनि थियूं त गवर्नमेंट हुजण जी हैसियत में उन्हनि खे पुरअमन तौर ते रखणु बि हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। तो उनखे जेकॾहिं पुरअमन हुया ऐं उन्हनि ते को तशद्दुद थियो आहे या गिरफ़्तारी थियनि त उहो मुनासिब अमल न आहे। ठीकु, काई साहिब अवां छा चवंदो कॉन्स्टिट्यूशनल फोरम जो ज़िक्र कयो ज्ञानचंद साहब, त उनखे असीं इस्तेमालु कंदासीं ऐं आइन बि असांखे इन हवाले सां तहफ़ुज़ ॾिए थो। वधीक कीअं ॾिसो पिया, असीं ॾिसूं था त जॾहिं बि इन क़िस्म जो रिंगट शुरू थिए थो त उनखां पोइ हिकिड़ी मुनज़िम कैंपेन असांखे नज़र अचे थी। ऐं हिन भेरे बि अव्हांखे यादि हूंदो त कुझु महीना अॻु बाक़ाइदा मुख़्तलिफ़ शहरनि में उन हवाले सां डिबेट्स करायूं वयूं, मामला थिया। हिन वक़्तु बि असां ॾिसूं पिया न रुॻो उन हवाले सां मीडिया जो इस्तेमालु असांखे नज़र अचे पियो त मुनज़िम न रुॻो उते पोल्स पिया वरिता वञनि, उन सां गॾोगॾु कैंपेन्स नज़र अचनि पियूं। हीअ जेके समूरा मामला नज़र अचनि पिया, इन्हनि खे कहिड़े रीति काउंटर करे सघिजे थो? जी गाई साहब, बुनियादी तौर ते असांखे हिन पूरे भौचाल में सिंध जे वॾेरे फसायो। असांजे जेका पीपुल्स पार्टी आहे उनजी जेका बि केमिस्ट्री आहे या जेको जो आहे हुनमें वॾेरो ई आहे, वॾेरा ई खटराईंदा आहिनि। ॿुधो न, सिंधी तारीख़ में सिंधी क़ौम जो वरी ॿियो असांजो ज़ुल्म इहो आहे त को बि मिडिल क्लास लीडर क़ौमी असेंबली सूबाई में पहुची कोन सघे ऐं जिन में बोचड़ा ऐं जूता ऐं जेल जेके आहिनि इहे वीचारा सिंधी मिडिल क्लास ऐं कॉम्पर्स घाटींदा।
हाणे ॿी ॻाल्हि इहा आहे त असीं इहे सभु ॻाल्हियूं हिन वक़्तु करणु ज़रूरी न आहे। इहो ही वक़्तु न आहे हिन ॻाल्हियुनि करण जो। हिते शाहरुती जो हिकिड़ो शेयर कान्हे वेल वेहण जंहिंखे चइबो आहे प्रो एक्टिव। हींअर आहे प्रो एक्टिव थियण जो। ॿुधो, हींअर आहे बॉउ बॉउ करण जो, बॉउ बॉउ कंदी वक़्तु मथां वेसारी। ॿुधो न नाज़िया, हे जेको जहिड़ो बि थियो हैदराबाद में फेडरल पब्लिसिटी कमीशन ते उनखे पोस्टपोन कयो वञे। ये जेके ॿिया दायरा जेके आहिनि सभु पोस्टपोन कयो वञे। असांजे पीपल्स पार्टी सां जेको जहिड़ो आहे उहो पोस्टपोन कयो वञे। हिन वक़्तु जेको आहे असांखे भिटाईअ जे चीच पकड़ी आहे। असांखे भिटाई जी चीच पकड़नी आहे नाज़िया। उहो भिटाई जंहिंजे रूमीअ खे फॉलो कयो, उहो रूमी जेको पंहिंजी मस्तमी में लिखे थो त हेॾे बर सगीर में ॿ क़ौमूं आहिनि, हिकिड़ा हिंदी आहिनि, हिंदनि, ॿिया सिंधी आहिनि। असां हज़ारनि सालनि खां सिंधी आहियूं नाज़िया। तंहिंजे करे असांजे मथां मुल्क ईंदा रहिया आहिनि। असांखे अकबर बि फतह कयो, असां वरी आज़ादी वरितीसीं। असांखे ॿियो केरु फतह करे वियो, अरगोन ऐं तुर्खान, असां वरी आज़ादी वरितीसीं। असांजे मथां वञण बि मरियो वियो, असीं वरी आज़ादी वरितीसीं। तव्हीं असांखे ज़बरदस्त बंदूक जी नोक ते कुझु बि करे सघो था, पर असांजो रूह जेको आहे न, असांजी मारवी जेका आहे न, तव्हीं असांजे मन मां कोन था कढी सघो पिया। तंहिंजे करे असीं जेके आहियूं, जेको असां मलीर जी मारवी बेनज़ीर भुट्टो खे चवंदा हुआसीं, असांजी तक़ाज़ा आहे त असां जेको बेनज़ीर भुट्टो खे जेको कसम ॾिनो, या बेनज़ीर भुट्टो जेको असांखे कसम ॾिनो, सॼी क़ौम खे जेको आहे हिन वक़्तु हिकु थियण जी ज़रूरत आहे। तंहिंखां पोइ नाज़िया ॿी अहम ख़बर इहा आहे त ख़ुदि MQM हिकिड़ो टोलो आहे, टांगा पार्टी आहे। जेको महाजर आहे उहो सिंधी थी चुको आहे, उहो सिंध अगरि रहण थो चाहे पियो, उनजा केतिरा ई दानिशवर हाणे साम्हूं जेके आहिनि मौक़िफ़ रखंदा आया। तंहिंजे करे हिन वक़्तु सभु शयूं पोस्टपोन थियणु घुरिजनि, एडजस्ट थियणु घुरिजनि। वन थिंग पॉइंट लाउड एंड क्लियर, असीं सिंध जो विरहाङो न थियणु ॾींदासीं। ऐं गॾोगॾु काई साहिब कॉन्स्टिट्यूशनल फोरम जो बि हिते ज़िक्र थियो, उन वारे सां ज़रूरु असांखे ॿुधाइजो, छाकाणि त मुसलसल उन्हनि खे बि नज़रअंदाज कयो पियो वञे। असांखे वाक़ई कॉन्स्टिट्यूशन ॻाल्हि करणु घुरिजे। असांखे वाक़ई कॉन्स्टिट्यूशन तव्हांजो जेको आहे पीपल्स पार्टी खां पुछो थो सही, तव्हांखे हाईवेज़ कोन था मिलनि, कोन था ठहनि केनाल, कोन था ठहनि केनाल, कोन था ठहनि केनाल, चवंदा आहिनि केनाल कोन था ठहनि पिया, कुझु कोन थो थिए, कुझु कोन थो थिए, सभु ठही वियो न। तंहिंजे करे हिननि सां असां कहिड़ा दुख, असां हिन वक़्तु हिन जे ख़िलाफ़ु ॻाल्हाए बि कोन था सघूं पिया, छाकाणि असांखे एको एतिराज़ खपे थो पियो। ऐं जेके बि वफ़ाक़ी पार्टियूं आहिनि, मुल्क पार्टियूं, उनमें वरी बि जेको आहे पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ बहितर आहे, पर पीपल्स पार्टी जी मजबूरी आहे। सिंधी बजट जेको आहे मुल्तान में थी खणी वञे, सिंधी बजट जेको आहे KPK में थी खणी वञे। अञा ताईं हुननि खे उहो वापसि जेको आहे आणणो आहे, जॾहिं सॼी नरेटिव सॼो बयान आहे पाकिस्तान जो तब्दील थी चुको आहे। तंहिंजे करे पीपल्स पार्टी जो वजूद, पीपल्स पार्टी जो सर्वाइवल, सिंध वॾेरे जो सर्वाइवल ईअं ई आहे जीअं MRD 83 तरीक़े में वॾेरो सिंधी क़ौम सां बीठो। हिन वक़्तु जेको आहे सिंधी वॾेरे खे सभिनी खे जेको आहे सिंधी क़ौम सां बीहणो पवंदो, त तारीख़ कॾहिं बि हुनखे माफ़ न करे। ज्ञानचंद साहब, अवां बि ज़रूरु हिन ते रोशनी विझो त हाणे कहिड़े रीत पीपल्स पार्टी जा फर्दर अॻियां हिकमत अमली छा हूंदी, छोकी हिन वक़्तु ताईं स्पीकर सिंध असेंबली इहा ॻाल्हि कनि था त असीं ऑलरेडी रिथूं ॾेई चुका आहियूं, हिन वक़्तु हींअर को ठहराव वधीक मंज़ूर करण जी ज़रूरत न आहे। निसार खोड़ो साहब जो बयान बि मूं ॾिठो पिए, CM सिंध जो मां ज़िक्र कयो त CM सिंध वाज़े ॻाल्हि कई आहे, पर हुन गॾोगॾु इहो चयो आहे त हिन मामले ते एतिरो जज़्बाती थियण जी ज़रूरत न आहे। आइन में मौजूदु आहे, आइन में असांखे तहफ़ुज़ मौजूदु आहे, हिन जे करे एॾो जज़्बाती थियणु न घुरिजे। निसार खोड़ो साहब इहा ॻाल्हि कनि था त मोहसिन नक़वी साहिब खे गैर ज़रूरी बहस छॾे छॾियो आहे मुल्क में, पर जीअं काई साहिब खे मां ॿुधो त ही जेके तजुर्बा, साज़िशूं, कोशिशूं ही पुराणियूं आहिनि, नयूं न आहिनि। ऐं हिन भेरे असां ॾिसूं था त तमामु मुनज़िम अंदाज़ सां अॻियां बि वधियो पियो वञे। हिन में मीडिया जो बि असांखे जेका मेन स्ट्रीम मीडिया आहे, उर्दू मीडिया आहे, उनजो बि इस्तेमालु नज़र अचे पियो। असांखे मुख़्तलिफ़ हंधनि ते डिबेट्स चऊं, ॿिया मामला चऊं, उहे बि नज़र अचनि पिया। ऐं रेफरेंडम जो बि ज़िक्र बार बार थिए पियो त हाणे अॻियां कहिड़े रीत सिंध जी जेका पार्टी आहे, सिंध जी जेका हुकूमत आहे, उनजी अॻियां जी हिकमत अमली छा हूंदी हिन मामले ते? असांजी पार्टी ते जेके दोस्त तनक़ीद कनि था उहो अखियुनि ते गवर्नेंस जा इशूज़ बि हूंदा, करप्शन जा इशूज़ बि हूंदा, मेरिट जी लताड़ जा इशूज़ बि आहिनि। गवर्नमेंट जे अंदरि आहियूं जेके सुठायूं आहिनि उहे त केरु कोन ॻणाईंदो, पर ख़राबियूं जेकॾहिं ॻणाइनि था त ख़राबु ॻाल्हि कोन्हे। पीपल्स पार्टी खे वेलकम कंदी आहे, पर जेसिताईं बुनियादी ज़िमेदारी जो मुज़ाहिरो आहे, पीपल्स पार्टी कॾहिं हुन खां इनकार कयो आहे। छा ही कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जेको आहे पीपल्स पार्टी जी देन कोन्हे? उन खां त ॿियो वॾे में वॾो डॉक्यूमेंट जेको आहे उहो अरिड़हीं तरमीम आहे जेको सूबनि खे वधीक ख़ुदि मुख्तियारी थी ॾे, छा उहो पीपल्स पार्टी जो अवाम सां लॻापियल हुजणु सूबाई ख़ुदमुख्तियारी तरफ़ हिकिड़ो सबूत न आहे?
पीपल्स पार्टी जे करे हाणे बि बीठी आहे त उन में बि हू अवामी मैंडेट जी ॻाल्हि थी करे, हू सदाई पार्लियामेंट खे बचाइण जे ख़ातिर हाणे बि पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ आहे त जेकॾहिं पीपल्स पार्टी नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट वारे खे खुलो न ॾे त पार्लियामेंट ठही कोन पए सघी, दोबारा इलेक्शन थियनि या उन्हनि खे जेके सदाई ख़दशो रहंदो ईंदो आहे उन्हनि खे मौक़ो ॾिनो वञे। तो एस्टेब्लिशमेंट तमामु शातिर आहे, हुन ॿ तरफ़ो वार कयो आहे। हिकु तरफ़ पीपल्स पार्टी खे प्रेशराइज़ करण जे लाइ हुन वार कयो आहे त ॿिए तरफ़ हुनखे ख़बर आहे त सिंधी माण्हुनि जा जज़्बात छा आहिनि, उहे पीपल्स पार्टी ते तनक़ीदूं कंदा। पर असांजा ही सभु जेके इंटेलेक्चुअल दोस्त आहिनि, जेके नक़ाद आहिनि पीपल्स पार्टी जा, पीपल्स पार्टी खे हीअं करणु खपे, हू करणु खपे, कॉन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क अंदरि सिंध जी हुकूमत में हुजण जे टाइम ते ऐं प्रोविंशियल असेंबली में असरत हुजण जे टाइम ते छा पीपल्स पार्टी के गैर कॉन्स्टिट्यूशनल कमु करे या कॉन्स्टिट्यूशनली हुनखे रजिस्ट करे। जॾहिं हिकिड़ो रेज़ोल्यूशन ऑलरेडी मौजूदु आहे त हुनमें ॿियो रेज़ोल्यूशन अचे त हर्ज कोन्हे, पर को बि अहिड़ो गहरो सुभाणे बयानु ॾे ऐं उन ते सिंध असेंबली सॼी सिंध असांजी उथली पए, रुॻो रेज़ोल्यूशन वठी पास करे, त इन जी बि मुंहिंजे ख़्याल में का वॾी ज़रूरत कोन्हे। असांखे एतमाद रखणु खपे सिंध जे समूरनि माण्हुनि ते, सिंध जे नुमाइंदा जेको ऐवान आहे सिंध असेंबली उन ते, ऐं हू बि सिंध सां एतिरी मोहबत कनि था। वॾेरनि में हज़ार ऐब हुजनि उहो ठीकु आहे, पर सिंध जे मामले में त असांजे वॾेरनि जे विच में त इख़्तिलाफ़ त कोन्हे न। को सोचे सघे थो, जेकॾहिं सोचींदो छा हू सिंध जे माण्हुनि जे रिएक्शन खे मुंहुं ॾेई सघे थो, सिंध जे ख़िलाफ़ सोचे। तंहिं करे ॿ राह असीं न आहियूं, उहे कॉम्प्रस्ट हुजनि, उहे असांजा लेफ्टिस्ट हुजनि, उहे कम्यूनिस्ट हुजनि, उहे लिबरल माण्हू हुजनि, उहे डेमोक्रेट पीपल्स पार्टी हुजे या असांजूं जेके मुखालिफ़ पार्टियूं फंक्शनल लीग हुजे या जेके बि सिंध जे अंदरि मुख़्तलिफ़ सोशल तौर पॉलिटिकल एक्टिविस्ट आहिनि, उहे समूरा ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहिनि त सिंध खे तोड़नि जी असां का बि ॻाल्हि बर्दाश्त न कंदासीं। त आउं सम्झां थो त हिन वक़्त में असांखे उहो फोरम जेको मज़बूत फोरम आहे उन ते भरोसो करणु खपे। असीं फोरम ते मौजूदु आहियूं, सिंध जा वारस मौजूदु आहिनि, त इन क़िस्म जी का बि हरकत कोन थींदी। बाक़ी प्रेशर्स आहिनि, दोस्तनि खे जेके ख़दशात आहिनि उहे समूरा ख़दशात सिंध हुकूमत खे रहनुमाई करण लाइ ऐं सिंध दुश्मन माण्हुनि खे आइनूं ॾेखारण जे लाइ त एक्चुअल लॉजिकल शयूं कहिड़ियूं आहिनि, जेके मुनासिब शयूं कहिड़ियूं आहिनि, त सूबा किथे थियणु खपनि, कीअं थियणु खपनि, हिन फेडरेशन जो बैलेंस पैदा करण जे लाइ छा करणु खपे, मुल्क जे मफ़ाद में छा माण्हुनि जी ख़्वाहिश जे ख़िलाफ़ के यूनिट ठाहिणु, उहो छा मुल्क जे मफ़ाद में आहे। हेॾे सॼे पब्लिक खे रोडनि ते आणणु इहो छा मुल्क जे मफ़ाद में आहे, जेको इशू ई न आहे, जेको मुमकिन ई न आहे थियणु। पर उन बावजूद ज्ञानचंद साहब ही सिलसिला हलन था, सिटिंग गवर्नमेंट जा कैबिनेट जा जेके मेंबर्स आहिनि, जेके वज़ीर आहिनि, उहे इहे ॻाल्हियूं करनि था। जीअं केपी असेंबली पंहिंजी रिथ में इहो मुतालबो कयो आहे त इन रिस में फेडरल गवर्नमेंट खे पंहिंजी पोजीशन बि वाज़े करणु घुरिजे ऐं उन रिस में का क्लियर पॉलिसी ॾियणु घुरिजे। सिंध हुकूमत अहिड़ो को मुतालबो रखे थी, सम्झे पई त हिन वक़्त में हिन मुल्क अंदरि जेको ही माहौल जुड़ियो आहे या जेका बेचैनी आहे उनखे ख़तमु करण जे लाइ अहिड़े क़िस्म जी वज़ाहत अचणु खपे। आउं सम्झां थो त पीपल्स पार्टी वॾनि मसइलनि ते मुक़ाबला कया आहिनि ऐं पीपल्स पार्टी कमिटेड आहे, यू टर्न पार्टी न आहे। हुननि अॼु रेज़ोल्यूशन आंदो आहे, असीं वेलकम था कयूं, पर हुननि जे यू टर्न जो को भरोसो कोन्हे। सॼो मुल्क जा जेके बि ताक़तवर थियूं आहिनि उहे सम्झनि थियूं त पीपल्स पार्टी हुन ते रिएक्ट कंदी, सॼी सिंध रिएक्ट कंदी पीपल्स पार्टी सां गॾु। जी कालाबाग दफ़न थियो, इन क़िस्म जी का बि मूव आहे उहा दफ़न थी वेंदी। हींअर बि डिफेंसिव पोज़ीशन में आहे। असीं ॾाढा ख़ुशि आहियूं त असांजा उर्दू स्पीकिंग हुजनि, सिंध में रहंदड़ पंजाबी हुजे, सिंध में रहंदड़ ॿिनि क़ौमियतनि जा माण्हू हुजनि, इवन पंजाब में बि जेके सुलझियल माण्हू आहिनि, जेके लॉजिकल ॻाल्हि कनि था, उहे बि सम्झनि था त सिंध जी विरासत वारी जेका ॻाल्हि आहे उहा कंहिं सूरत में क़ाबिल अमल कोन्हे। इहो मुल्क में हिकिड़ो फितरूं पैदा करण जी का साज़िश आहे जंहिंखे वतन दोस्त माण्हू कामयाब थियणु कोन ॾींदा। ठीकु, काई साहिब, मुल्क अंदरि फितनो पैदा करण जी हिकु साज़िश आहे ऐं इहो बि ज़िक्र थियो जीअं ज्ञानचंद साहब ॻाल्हि कई त पीपल्स पार्टी कमिटेड आहे पंहिंजे माण्हुनि सां ऐं हुननि जे हक़नि जो, हुननि जी
मामरनि जो तहफ़ुज़ बि कंदी, पर असीं ॾिठा आहिनि माज़ीअ में केतिरा ई मिसाल मौजूदु आहिनि। हिन वक़्तु सिंधी क़ौम जेको हिन वक़्तु बेचैन आहे, कावड़ में आहे या इन हवाले सां, त उन जा मिसाल असां ॾिसूं था त माज़ीअ में वीसा घातियूं बि थियूं आहिनि, उन सां गॾोगॾु इहे साज़िशूं बि थियूं आहिनि। मुख़्तलिफ़ जवाज़ ॾेई, मुख़्तलिफ़ नाला ॾेई, कॾहिं सिंध जो पाणी खंयो वियो, कॾहिं सिंध जे वसीलनि ते राता लॻा, कॾहिं सिंध जे नाणे ते असां ॾिठासीं, सिंध जी ज़मीनुनि ते। त उनजे करे हिन वक़्तु अव्हां छा पिया सम्झो वे फॉर्वड छा आहे, कहिड़े रीति पॉलिटिकल लीडरशिप खे अॻियां वधण जी ज़रूरत आहे, आइनी बुनियादनि ते कहिड़नि ऑप्शन्स खे इस्तेमालु करण जी ज़रूरत आहे, सिंधी क़ौम खे हिन वक़्तु कीअं अॻिते वधण जी ज़रूरत आहे? नाजिया, ॾिसो, पूरी मीडिया जेका नेशनल आहे उनखे कैप्चर कयो। पूरा एंकर्स जेके आहिनि, जो 90% तालुक पंजाब सां आहे, उनजो जेको आहे सो यूट्यूबर्स जो वात खुलियो पियो आहे। ऐं असांजो वॉइस जेको आहे न पूरे पाकिस्तान लेवल ते निकिरे ई कोन थो पियो। तव्हां 4-5 रेज़ोल्यूशन्स पास कया आहिनि, असां मञोसीं। हिन वक़्तु हिकिड़ो वरी रेज़ोल्यूशन पास करण जो टाइम आहे सिंध असेंबलीअ जो, ऐं उहो ज़रूरु हिकदमि पास थियणु घुरिजे, छाकाणि उहो रेज़ोल्यूशन जेको आहे अख़बारुनि में, टीवी चैनलनि ते उहो स्पेस भरींदो। उहो उन वक़्तु उनखे स्पेस भरणु घुरिजे, उन ख़बरुनि में हिकिड़ी शइ वरी जेका सुर्खी ठहणु घुरिजे। त असीं जेको आहे सो जेको नरेटिव आहे उनजो काउंटर नरेटिव ॾियूं। हिन वक़्तु काउंटर नरेटिव थियणु घुरिजे। पंजाब में बि जेके दोस्त आहिनि उहे बि जेके हिन काउंटर नरेटिव में शामिलु थियनि। KPK वाज़े मौक़ो बि रखे थी पई। बलूचिस्तान में तव्हां ईअं छा पिया कयो? तव्हां ॾिसो त सही न, जनरल मुशर्रफ अकबर बुगटीअ खे मारियो हो, अकबर बुगटी खे मारण जी कहिड़ी ज़रूरत हुई? अकबर बुगटी त एॾो पॉपुलर कोन हो बलोच लीडरनि में, हुनखे ज़ोरीअ मारे, हुनखे हुन नंढे माण्हू खे गोली हणी, तव्हां त हुनखे जेको आहे बलोच क़ौम खे जगाए छॾियो हो। त बलोच क़ौम पूरी जेका आहे उन ॾींहं खां पोइ तमामु घणी तेज़ ऐं शोरश मिली वई आहे। हे तव्हांजो अकुल आहे। तव्हांजो कश्मीर जेको आहे सो हुते रेज़िस्टेंस पियो थो तव्हांखे आज़ादु कश्मीर में। KPK में छा पियो थिए, बलूचिस्तान में छा पियो थिए? कहिड़ो वाइट माण्हू हूंदो जेको हिन वक़्तु जेको आहे सुबुह जी ॻाल्हि कंदो त नवां सूबा ठहणु घुरिजनि? नाजिया, एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स जेके आहिनि, प्रॉविंस कटियो, जेका प्रॉविंस लफ़्ज़ जेको आहे उहो कॉन्स्टिट्यूशन में तय थियल आहे त उहो जेको वर्ड आहे उहो आहे वफ़ाक़ी इकाइयुनि लाइ। ठीकु आहे नाजिया, ऐं असांखे आइनी जेका इंटरनेशनल यूनिवर्सल कॉन्स्टिट्यूशनलिटी आहे उन में वेही अगरि जे आइन जे अंदरि हक़ ख़ुद राजियत न आहे त उन सां को फ़र्क़ु कोन थो पए। डॉक्ट्रिन ऑफ एम्प्लॉय लिमिटेशन तहत असीं निकाह करे, असीं फेडरेशन माना निकाह कयोसीं। असीं 4-5 इकाइयूं आयूंसीं। 1940 जी करारदाद पढ़ो 23 जी, उनमें सभु इकाइयूं आहिनि फेडरेशन, उनमें उनजो हक़ मञियो पियो आहे त वञी सघनि था पिया। असांखे तव्हां जेको आहे सो फसाए असांखे घोटो ॾी तव्हां कोन मारियो। असांजी वॾे में वॾो जेको असांजो हिन वक़्तु जेको वॾे में वॾो जेको आइकॉन आहे उहा मारवी आहे, जंहिंखे उमिरि क़ैद कयो। असांखे पाकिस्तान में क़ैद करण जी कोशिश न कयो। असीं वफ़ादार पाकिस्तानी आहियूं। असीं पाकिस्तान सां हमेशह गॾु बीठा आहियूं। डोंट पुश अस टू द वॉल। तव्हीं असांखे कोटी डाउन स्ट्रीम खां पाणी बंदि करे छॾियो आहे, जलालपुर खे न। तव्हीं असांखे हाईवे ॾियण लाइ तयारु न आहे। सिंध पीपुल्स पार्टी 18 सालनि खां जेको आहे इक़्तिदार छॾण लाइ तयारु न आहे, छाकाणि इक़्तिदार वॾेरा भॼी वेंदा। जंहिं ॾींहुं इहा पार्टी इक़्तिदार छॾींदी उन ॾींहुं पार्टीअ मां वॾेरा निकिरी वेंदा, छाकाणि वॾेरो इक़्तिदार खां बग़ैर रही कोन थो सघे। हीअ उहा पार्टी आहे कान जेका बेनज़ीर भुट्टो वारी पार्टी, उहा पार्टी आहे कान का जेका जुल्फ़िकार अली भुट्टो जे ज़माने पार्टी। हीअ टोटल हिकिड़ो जेको आहे सो पंचायती आहे। हिन में को बि वर्कर हींअर न आहे, हिन में को बि रेजिस्टेंस न आहे। तव्हीं बिलावल भुट्टे खे हुनखे आईंदा मुस्तक़बिल में कीअं तव्हां खणी वञणु चाहियो पिया? तंहिंजे करे तव्हांखे पाकिस्तान पीपुल्स सॼो करवट जेका वठणी आहे, जेका सिंध जी लीड पार्टी आहे, इलेक्टेड पार्टी आहे, उनजी सोच में तब्दीली अचणी आहे। इहे जेके कंप्रोमाइज़िस आहिनि उहे करणु बंदि कयो। तंहिंजे करे सॼी क़ौम तव्हां सां गॾु वेंदी। असांजो हिन वक़्तु जेको आहे, असांजो हिन वक़्तु रहबर जेको आहे उहे फुटा कोन्हनि के। असांजो हिन वक़्तु रहबर हिन सिचुएशन में वेठा ई आहे। फाइनल कमेंट वठंदमि ज्ञानचंद साहब अवां खां। ऐं इहे जेका आसिफ़ ॻाल्हि कई त नैरेटिव्स दौरु आहे ऐं नैरेटिव्स ठहनि पिया, ऐं कहिड़े रीति जीअं अवां बि ज़िक्र कयो त गुमराह माण्हुनि खे कयो वेंदो आहे, ब्रेन वॉश कयो वेंदो आहे, ऐं पंहिंजो हिकिड़ो नैरेटिव अॻियां आणींदो वेंदो आहे, त उनजो जवाबु उनखां वधीक मज़बूत काउंटर नैरेटिव हुजे थो। छा पीपुल्स पार्टी हुन जे लाइ तयारु आहे? फाइनल कमेंट अवांजो। सिंध जो नैरेटिव मिटाई आहे, हिन खां को बि इनकार कोन्हे, पर सिंध जे नैरेटिव में सिंध जी नुमाइंदा पार्टी ऐं सिंध में हिकिड़ी, सिंध बल्कि पाकिस्तान में हिकिड़ी लिबरल सोशल डेमोक्रेटिक पार्टी बि पीपुल्स पार्टी ई आहे।
ऐं पीपल्स पार्टी जी लीडरशिप पंहिंजे खून ॾेई इहो साबित कयो आहे त हू अवामी पार्टी आहे। हू आवाम जे हक़नि जे लाइ, डेमोक्रेसी लाइ जान ॾियनि, माना अवामी हक़नि लाइ जान ॾियनि। उनमें सवे ख़राबियूं हिते जे मुल्क जे हालात खे मोह थी ॾे, उन्हनि में किथे कुझु बि हूंदो, पर पीपल्स पार्टी ही वाहिद पार्टी हिन वक़्त में मुल्क में अहम वाहिद पार्टी आहे जेका अवाम सां गॾु बीहे थी, जेका पार्लियामेंट जी सुपरमेसी जी ॻाल्हि करे थी, जेका अवामी हक़नि जी ॻाल्हि करे थी। पीपल्स पार्टी कालाबाग डैम ते बि अल्टीमेटली चिटो मौक़िफ़ रखियो, छाकाणि त माण्हुनि जो सचो पचो हक़ीक़ी मौक़िफ़ हो, उनजे करे पीपल्स पार्टी बीठी। सिंध जे मामले ते बि पीपल्स पार्टी क्लियर आहे। असां ते तनक़ीद करण लाइ तव्हां हज़ार शुरू कयो, पर पीपल्स पार्टी खां सवाइ छा ही जेके असांजा को बस्ती जा नारा लॻनि था, ॿियूं जेके बि धुरियूं आहिनि, उन्हनि जा एहतजाज, उन्हनि जा प्रेशर सभु ठीकु, पर हुननि जी तनक़ीद नून लीग ते घटि थी अचे, एस्टेब्लिशमेंट ते घटि थी अचे, पीपल्स पार्टी ते वधीक थी थिए। ठीकु आहे, असांखे उहा बि क़बूल आहे, पर हिननि मरहलनि ते पीपल्स पार्टी ऐं हिन समूरनि धुरियुनि खे गॾिजी बीहण जी ज़रूरत आहे। छा इहे असांजा जेके मुल्क तोड़े सिंधु जो हिसो नारो हणंदड़ जनरल ज़िया सां कोन बीठा, जनरल ज़िया हुननि जो हमदर्द थी कोन बि आयो, त ही दिलियूं तनक़ीदूं हिन वक़्त में करण जो कोन्हे। पीपल्स पार्टी सहे थी, आज़ादी ॾिए थी, हर क़िस्म जी आज़ादी ॾिए थी, उनजे करे असांजा दोस्त खुली तनक़ीदूं बि कनि था, उन ते पीपल्स पार्टी अड़ी कोन्हे, पर पीपल्स पार्टी खे जा मज़बूत करण जो ई टाइम आहे, छाकाणि सिंध जे वहदत ते वार थियण पवंदो अथव। उन वक़्त में पीपल्स पार्टी सां ऐं पीपल्स पार्टी खे बाक़ी सॼी सिंध सां हिकिड़ी यक आवाज़ थी बीहणो आहे। उन यक आवाज़ थियण जे लाइ आउं सम्झां थो सिंध जागे पई, ऐं उहा यक आवाज़ आहे, उहो बिलावल भुट्टो सां गॾु यक आवाज़ आहे, उहा असांजे ॿिया जेके लीडर्स आहिनि उन्हनि सां गॾु आवाज़ आहे। आवाज़ हिकिड़ो ई आहे त सिंध जी वहदत ते को बि वार बर्दाश्त कोन थींदो, असीं सिंध खे विरहाइण कोन ॾींदासीं। जेको बिलावल भुट्टो जो बि आवाज़ आहे, काज़ी साहब जो बि आवाज़ आहे, मुंहिंजो बि आवाज़ आहे, नाज़िया जो बि आवाज़ आहे। इन ते को बहस कोन्हे, इन ते कोई दलील कोन्हे, सिर्फ़ु मञियल हक़ीक़त आहे त सिंध असांजी माउ आहे, उनजी विरासत कंहिं बि सूरत में को बि सिंधी क़बूल कोन कंदो। उन लाइ कंहिं बि ताईं वञिणो पए, हर सिंध जो बचो बचे वेंदो। ज्ञानचंद साहब वरी महिरबानी मुंहिंजी, काइज़ जावेद साहब वॾी महिरबानी मुंहिंजी। नाज़रीन, गुफ़्तगू में काइज़ जावेद साहब ऐं ज्ञानचंद साहब मूंखे वक़्तु ॾिनो, उन खां सवाइ JUI जे जनरल सेक्रेटरी राशिद महमूद सूमरो साहब खे बि जॉइन करिणो प्रोग्राम में, पर कमिटमेंट बावजूदि हू वक़्त में प्रोग्राम में शरीक न थिया आहिनि, त उन्हनि जो मौक़िफ़ बि मां ॾियारो रखूं आहे। JUI इन हवाले सां छा पई सोचे, किथे बीठल आहे। बहरहाल नाज़रीन, सिंध अंदरि सिंध जो बचो सिंध जो हर माण्हू उन हवाले सां न रुगो हिकु आवाज़ आहे, अलर्ट आहे, मुतहद आहे, हिन अज़्म सां गॾु बीठल आहे त सिंध जी वहदत ते कंहिं बि क़िस्म जे कंहिं वार खे बर्दाश्त न कयो वेंदो। उन ॾिस में सिंध जो इहो मुतालबो आहे त अहिड़े क़िस्म जा जेके बि असां तजुर्बा चऊं, आवाज़ चऊं, जेके साज़िशूं थियनि पियूं, जेके मामरा साम्हूं अचनि पिया, जेको ही पुराणो रिंगट वरी मुख़्तलिफ़ नए तरीक़नि सां असांजे आॾो अचे थो, उनखे सिंध जो अवाम, सिंध जी क़ौम रद्द करे थी ऐं गॾोगॾु इहो मुतालबो करे थी। हिन ॾिस में जेके बि वक़्त जी हुकूमत आहे, रियासत आहे, उनखे बि पंहिंजी क्लियर मौक़िफ़ सां गॾु साम्हूं अचणु घुरिजे ऐं आइन खे मान ॾियणु घुरिजे, आइन जो एतिराम करणु घुरिजे, छाकाणि त आइन में हिन मामरनि खे कहिड़े रीत निबेरणो आहे उनजो वाज़े तरीक़ेकार मौजूदु आहे। पर न बावजूदि कानून साज़ असेंबलियूं हिकिड़ी ॻाल्हि कनि थियूं, रिथियूं ॾियनि थियूं, उन में आइन जो ज़िक्र कनि थियूं, पर उन बावजूदि न रुगो उन्हनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे, पर अवामी अहसासनि खे बि नज़रअंदाज़ कयो पियो वञे, जंहिंजा जेके नतीजा या जेको अंजाम हूंदो सभु सम्झनि पिया त तमामु ख़राबु थी सघे थो। इन करे उहो वक़्तु अचण खां अॻु अखि पटे करे इन मामरनि खे समझदारीअ सां हल करण जी, हैंडल करण जी ज़रूरत आहे। प्रोग्राम नाज़रीन, इजाज़त वठंदासीं अव्हां खां पंहिंजे फीडबैक खां, जो कि प्रोग्राम में थियल गुफ़्तगू जे हवाले सां असांखे आगाह कजो। वरी सुभाणे मां सां मुलाक़ात थींदी सेम टाइम ते नए मौज़ू ऐं महिमाननि सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।